हाय सांग मैंने बंधन देशी ब्लॉग आपण मानक स्वागत। मु आज जाऊँगी बिल को बिल देखा मैंने पानी बिल अच्छी कि ना आम बिल गुड़ा नहीं देला ना कौन से देखा जाऊँगी। देखिपे मुझे बर्तमान वर्षा भी होर्षा होता टे तो होनी जाऊँगी देखिपे आम गाँ बंद देखिपे पानी पूरा बहुत फुल अच्छे देखिपे आम गाँ बिल रास्ता मुझे जाऊँगी ये हूँ मंगा बंध बहुत पानी अच्छे देखिपार पूरा फुल माने पूरा घास पूरा फुल है पानी। हाँ कड़ा से उपरक नहीं बहुत दुखर लोक मैंने 15 गाधेले आम गाँ मुंदे महिषी मैंने गाधा ये मनीष नुह एपटे बिल हूँ एपटे तल बिल से बिल आमर एपटे सेठ को जीवा माने कौन गुड़ा नहीं देती कि नहीं देखा देखिपे आम गाँ भ्यूटा मैंने केबेठू मत कहते माँ मैंने बिल टे देखी जा कौन भल है ना माने माने बिल गुड़ा ठीक अच्छे कि ना केबेठू कहते मुझे आसु नी फाइनाली मुझे आसी बिल को एकता रखा मोबाइल भी रखा ना ना नहीं देखा हाँ है आम बिल देखा कौन कह देखिपे खाली घास घास हो खाली पानी रखुनी बोधे एपटे बिल गुड़ा सब नहीं रही ना मझे वर्षा प्रबल माने वर्षा प्रबल होबार से गुड़ा सब नहीं चप्पल पिंधिक आली सेपटे सेपटे देखिए सेपटे माँ मैंने सब घास टाणुंट बिल तो पूरा घास फुल देखा कौन है भी देखिपे सेपटे माँ मैंने सब घास टाणुंट सब नहीं रही आम बिल गुड़ा सब एमती पकईले हम यहाँ पकड़ा तो पड़ो माटी ये आउ सेपटे से नहीं आउ सेपटे भी नहीं थो बोधे लगुच माटी पकईवा पकईवा
ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ମାଟି ପକାଇ ସାରିଲି। ସେପଟେ ଆଉଥରେ ଆଉ ଆଗକୁ ପକାଇଯିବା। ପୁରା ଫୁଲ୍ ହେଇଯାଇଛି। ଘାସ ଟାଣୁଛନ୍ତି ମା'ମାନେ। ଏଠି ବି ନେଇଛି। ଏଠି ତ ପାଣି ଏତେ ଯାଉନି, ତଥାପି ଦେଇଦେବା ନା କ'ଣ। ଏପଟେ ସବୁ ମୂଷା ଗାତ କରିକି ନାଇଁ ଜଳିଯିବ ପାଣି ଯାଉନି। ତାପରେ ଆଉ ହବନି, ଏତିକି ଦେବା। ସେପଟେ ଠିକ୍ଠାକ୍ ଅଛି। ଆଉ ଗୋଟେ ବିଲ ଦେଖିଯିବା। ଦେଖିପାରୁଥିବେ ରାସ୍ତା କେମିତି, ବିଲ ରାସ୍ତା ଆମର। ଇଏ ଆମ ଗାଁ ଭ୍ୟୁ ସବୁ ଦେଖିଦିଅ ବିଲରେ। ଏଇଟା ପାଣି ତ ରହୁନି, ହେଲେ ଏପଟୁ ବିଲ ପାଣି ସବୁ ଯେତେ ହିଡ଼ ବାନ୍ଧିଲେ ବି ସବୁ ବର୍ଷା ହେଲେ ସବୁ ଧୋଇକି ନେଇଯାଉଛି। ତଥାପି ପାଣି ଟିକେ ରହିବାକୁ ସାଙ୍ଗମାନେ ଯିଏ ବି ଆମ ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛ ପ୍ଲିଜ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବ, ସପୋର୍ଟ କରିବ, ଲାଇକ୍ କରିବ। ଆଉ କ'ଣ କରିବି, ବହୁତ କଷ୍ଟରେ ବନାଉଛୁ। ଭିଡ଼ିଓ ସମସ୍ତେ ବନାଉଛନ୍ତି, ଫିର୍ ବି ଟିକେ ସପୋର୍ଟ କରିଦେବେ ଟିକେ ମୋ ଚ୍ୟାନେଲ୍କୁ। ଆଉ କ'ଣ କହିବି, ଏଠି ସବୁ ମଇଁଷି ଗାଧେଇବେ, ମଣିଷ ନୁହଁ। କିଏ ବା ଗାଧେଇବ ସାଙ୍ଗମାନେ, ଦେଖିପାରୁଥିବେ ଫୁଲ୍ ଘାସ। ଆଉ କରୁନାହାନ୍ତି, ମାଛ ଛାଡ଼ୁଛନ୍ତି ଅବଶ୍ୟ, ଖାଲି ମଇଁଷି ଗାଧେଇବେ। ସେପଟେ ତ ପାଣି ଯେମିତି ଯେମିତି ହେଇଯାଉଛି, ହେଲେ ଏପଟେ ଦେଖିବେ ଟୋଟାଲି ପାଣି ହିଁ ନାହିଁ। ଏଇଟା କ'ଣ ବିଲ ହବ ସାଙ୍ଗମାନେ? ବର୍ଷା ହଉଛି, ଝିପିରି ଝିପିରି ବର୍ଷାରେ ବିଲ ହବ କି? ଦେଖିପାରୁଛି ପାଦ ବି ବୁଡ଼ିବନି, ଯେତେ ପାଣି ଅଛି। କେତେ କଷ୍ଟ ଚାଷୀମାନଙ୍କ ଜୀବନ, ଆମର ଜୀବନ। କ'ଣ କହୁଛ ସାଙ୍ଗମାନେ? ଆଉ କିଛି ନାହିଁ।